हैलो एवरीवन अॼु असां तव्हांखे जिस्म खे पाणीदार रखण जा तरीक़ा ॿुधाईंदासीं जंहिंमें पाणी जी घटिजाई जूं अलामतियूं ऐं उनजे इलाज जा बि तरीक़ा ॿुधाईंदासीं सभिनी खां पहिरीं समुझाइण जी ॻाल्हि इहा आहे त जिस्म में पाणीअ जी घटिताई जा छा सबबु आहिनि तमामु घणियूं उल्टियूं अचणु दस्त लॻणु तमामु घणो तेज़ बुखार अचणु गर्मी जी वजह सां तमामु घणो पघारु अचणु जिस्म में पाण पाणीअ जी घटिताई जो जा सबबु आहिनि पाणीअ जी घटिताई जूं तमामु घणियूं तमाम अलामतूं हूंदियूं आहिनि जंहिं तव्हांखे आगाही हुजणु खपे जीअं त तमामु घणी उञ लॻणु घटि ऐं तमामु गहिरो पीलो पेशाबु अचणु थकावट ऐं उलझणु महिसूसु थियणु मुंहुं जो ख़ुश्क थियणु चपनि जो फाटणु ऐं ॿार जे रोअणु वक़्तु अखियुनि में ॻोढ़ा न अचणु सभु जिस्म में पाणीअ जी घटिताई जूं अलामतूं आहिनि कुझु अलामतूं जंहिं में फौरी तौर ते मदद हासिलु करणु खपे ऐं डॉक्टर ॾे वञण जी ज़रूरत आहे उन्हनि में तमामु घणा दस्त ऐं उल्टीनि जी वजह सां पाणीअ जी घटिताई महिसूसु करणु ॿ खां टे ॾींहं खां वधीक उल्टी ऐं दस्त लॻल आहिनि तव्हां अठनि कलाकनि खां वधीक थी वञण जे बावजूदु पेशाब न कयो हुजे ऐं नंढनि ॿारनि अगरि टे खां छह कलाकनि जे बावजूद डाइपर आलो न कयो हुजे शामिलु आहिनि पाणी जी घटिताई जे इलाज में मामूली असरात अचण जी सूरत में घणे खां घणो पाणी पीअण जी ज़रूरत आहे पेचीदगी जी सूरत में जिते मरीज़ु पाणी खे हज़म न करे सघे थो ऐं में पाणी तमामु घणी घटिताई थी वई आहे त उन सूरत में नस में पाणीअ जी थैलनि लॻाइण जी ज़रूरत पवंदी पानी जी घटिताई के रोकण जे ज़रूरी आहे त ॾींहं में अठ गिलास पानी जा इस्तेमालु कया वञनि याद रखो अगर कंहिं भी क़िस्म जी उलझण जो शिकार थियणु दिमाग़ी हालति में तबदीली अचणु ऐं खाधो हज़म न थियण जी सूरत में ज़रूरी आहे त त मदद हासिलु कई वञे या वरी कंहिं वेझे अस्पताल वञी मदद हासिलु कजे